करे। हाँ प्रस्तुत चाहे नहीं जौन समझी बोले नहीं बुझला जे प्रस्तुत करी है के न तो प्रस्तुत करी है के जौन कर दी जौन करी। अच्छा जलवा दिखाई आ जौन चाहे अपन जलवा दिखा दी। हालांकि सुमिरन हो सुमिरन में माई के सुमिरन भई और कहे बका बाबा गणेश के बुला ले के बा नहीं कि चरणन के वर्णन बाबा करी हम कतना ले क्या करम ठंडी के दिन है नहीं रोरा तक गाठिए ले ले बनी कि चरणन के वर्णन बाबा करी हम कतना ले कि राउर चरणिया बाबा जहाँ जहाँ जाला तो तनी भी रहले में चल दी बाय आई म्यूजिक से भक्त जाके बाबा के दरबार में कहो तेरे का हम बहार करिला बारंबार करिला बारंबार करिला हम बहार करिला बारंबार करिला और का आई सब बिचे रहू इंतजार करिला सब बिचे रहू इंतजार करिला एगो रौरा के कह दिया गाय के ए बाबा नहीं तेरा राधा सासे अटक जाई आजी आई बाबा आई राउर इंतजार करिला आई सब राउर इंतजार करिला आई सब राउर इंतजार करिला और कह तेरे का ए बाबा आई जत संहारी ए बाबा आई जत संहारी ओए मन सगा पुका आय हरे पुकारे ओए मन सगा पुकारे आय हरे नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय जाटा धरायो जाटा धरा हर हर भोले भक्त कहत रे हम जानेला कि राउर पूजा होला होला राउरा माइया बाप के पूजा होला हां हिया के जैसन कह दिया ना उ एगो कैसन देवता रहले कैसा ना कि पूरा खानदाने के पूजा हो हां ना आ कुछ लोग रहे जेकर नाम छोटुआ जेकर ना भई हां ना कि राउर पूजा होला एने 3 गोला होता है पिछवा 3 गोला होता है ना जी इज्जत सबका प्यारा होला। तो कहे बका आए है कि हम जानिला का अरे होथिए के सूढ़ पावला मनुष्य के तना ओदिया के रोड़ा
हालांकि हमार यहाँ गार्जियन बैठल बानी हाँ ना तैयारी का होला कि हथिया के सूढ़ बनल हाँ। मन सकता न आया हाँ, कि का? सब देवता में पहले अरे हो खला पूजना सब देवता में पहले होकला पूजना सब देवता में पहले हो खला सब देवता में पहले होकला पूजना हम अस्थिर बनी ना जी ब्यास जी से तनी पहले सुन ले कि यहाँ के का परोसा तनी वो भाव से दिया ना जी आगे आगे लबर लबर नान कूदे के रौ रखनी वाह ऐसे आगे हमरा से चालू करावल गइल है हथिया के सूढ़ पावला मनुष्य के हथिया के सूर बोला मनुष्य के नाम हथिया के सूर बोला मनुष्य आए होए और का सब देवता में पहले होठला पूजना सब देवता में पहले होकला पहले होकला पूजना होए ए बाबा या कई चत संहारी ए बाबा या कई चत संहारी हम मन समारे सब पुकारे आय हरे हो सब पुकारे एने भाई के होई हाँ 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 अब पुरान को होई जौन रौरा से ना हो खेल होई पूरे गाँव में सब दिखे। ना उरौरा से होखबो ना करी चलते चलते एगो माई के बुला दियो के ना जी हाँ जी भाई के दिया माई के जग में आयल बनी सन माई के जब जग में आइल बनी सन हाँ तो रौरा के बुला दिया हाँ कहता भाई हमरा भाई के देख। हाँ माई के बुला के भाई के दिया अनिरुद्ध भाई के अनिरुद्ध भाई के अनिरुद्ध भाई अनिरुद्ध भाई के वैसे कहनी अनिरुद्ध भैया प्रणाम प्रणाम ए प्रणाम के स्वीकार कोई बड़ी रौरा बड़ी। बस के बात बा बात बा हाँ भैया हाँ ना भैया हो भैया कि रौरा प्रणाम स्वीकार करब कि ना हाँ अभी तो रौरे बस के बात बा कहे बता घर के माता बहन बेटी गावेला का का हालांकि हमरा कैजू जी बैजू जी सिलीगुड़ी के तरफ से बड़ी बड़ी पुरस्कार मिलल चरण में बार बार लागत हार्दिक अभिनंदन रही कहे बका घर के माता बहन बेटी गावेला कैसे कवना भाव से हाँ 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 तेरे भाव में आई आई भाव में लेकिन ब्याह जी में बढ़िया ना लगी ना जी ना लगी एकदम सेम लागी कि अब के ट्रेन बंद भइल बा वहाँ में उहाँ में जब ई भाव करे लेकिन बड़ा बढ़िया लगेला ना जी माता बहन गावेला कहेला का कि निमिया के डाढ़ मैया लागे रुको ये माजी और गावे लो का कि झूलाता झूलाता मैया के लाली पिया से चाल रे भइले ए बहिना कहवा हो तमाला होइया
ए बूढ़ी अरे खोखी हो गल बा ए चाची ऐसे कोतरे बीड़ी मत पर टीवी आ जाइबे हां तू कैंसरिया जो तो गहेला लो का एकरा बाद आवरी गावेला लो माता बहन के गीत बजाना के जोड़ बा और उहे गाना गा गा के आज लोग हिट हो जाता है ना कहे बका कि कथिए के बनल नहीं हो अरे तोहरो मंदिरवा अरे कथिए के ना बड़ी बड़ी पुरस्कार हमरा आई बाप रे महेश राय जी की तरफ से मिलल चरण में बार बार लगा तो हार्दिक अभिनंदन रही अब मेन मालिक का भी चिन्ह ही नहीं खिसना वहाँ के मंच पर आई तब हमनी चिन्हियो लेती सन आ केहू केहू ना चिन्हले होई वहाँ से चिन्हाइयो देम सन हां ना कहेला लोग का निकालो अब कि कथिए के बनल माई हो अरे तोहरा मंदिरवा कथिए के ना कियो में लागल हो के बा कथिए या हमार गार्जियन सामान बैठल बनी रौरा लोग बताएब ना जी कि हम कैसन गावतनी यहाँ के कैसन ना रौरा लोग के डिसाइड करे के बा हमने तभी सीखा था हमनी के तो अति सिखतनी साथी होती अति बच्चा बनी सन हो गई है नी हुआ के यहाँ लोग के आधा उम्र गिर चुकल बा हां 68 बरिस के हो गई नी माता बहन कहले लोग का कि कथिए के बनल हो तोहरा मंदिरवा कथिए के ना कतिए तेरा कथिए के बनल हो तोहरा मंदिरवा कथिए के ना कतिए के कतिए तेरा ओ में लागल हो ओ में लागल जवाब गावेला लो ब्यास जी का रोरा तो हमरा से ज्ञानीय बनी और कहेला लो का हारे अथरा पत्थर के माई हो आर तोहर मंदिरवा सोनवे के ना अच्छा सम्मानित होई हमरा हाँ स्वागत हो जाता है स्वागत होई सराहनीय माननीय हमरा अनुरोध आशिक व्यास भैया जी के ना क दिलो हाँ क दिलो अगर और हेलो जैसा कि आज आप लोगों के सामने तो मन नहीं खेला गो आ ना मन ठंडा लगता है ठंडा लगी हाथ उठता ठंडा में तो सभी आदमी बगल ना में जी- हाथ लगा के बा हाँ तो तनी कम में निकली हाँ कहे बका हाँ और औरा जब सम्मानित करनी है न हमरा भैया जी के तो तनी हमू दोहरा सकत बनी बा माता बहन जब आ जाम लो तो ना लेकिन रोरा सम्मानित करनी हम बुझता नहीं कि रोरा कहे कति करनी है हाँ तो ऊपर ना खोल रहे दिया कहे बका ओकर जवाब
जवाब गावेला लोग कहेला लोग का यहाँ के कहने लोग कि दूध होद ना पिए लुका है ना। अच्छा देखो तनी रौरा जब दूध पियन तो रौरा में कितना ताकत बा। दूध ओने दारू दारू रोज मिलता घिचाइए गई हुई दारू के दे ह देख लो हारे कथी के बनल मई हो हारे तोहर मंदिरवा कथिए के ना अतना बोल देवे खती रौरा बूता चाहिए हां देखे में मोट झोट लागत तानी हां सब ना। दारू पी के दे फूलल हाँ। लेकिन एकर जवाब गावे लो का कि अथल पथल के मई तोहर मंदिरवा सोना अतल पतल के मंदिरवा सोना के ना अथल पथल के मई तोहर मंदिरवा सोना अतल पतल के मंदिरवा सोना के ना ओमे लागल हो बाबा मन लागत नु मन लागत नु तो है बका हमरा जौन भी आज हम बोला तनी ना जी हल्का ही होता है ई माई के दिन है आ एक बात रौरा लोग से खास बता दी कि जौन हम ई प्रोग्राम गावत तनी ना जी हां बोला तनी हां अगर आज अंगियो लागत होई नु हाँ। तब बिया यूट्यूब सर्च कर ले हो हां मनीषा राजहीर हाँ। ना जी वो चैनल है उपस्थित बाटे बाटे तो एक ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करी लाइक करी कमेंट करी शेयर करी तनी एक बार ए माता जी के नाम पर जयकारा हो जा रुना देवी के ना जकरा जकरा मत ए माता से प्रेम होखे तो तनी हाथ उठा लो तो यहाँ से जे प्रेम करेला प्रेम से हम जबरदस्ती नहीं कियो प्रेम से कहो तनी तनी हाथ उठा लो तो उठे उठे हाथ उठे बोल दे अपने अपने माता पिता की हालांकि माता पिता ऐसे कहनी हो कि साथे साथ पिता जी के जयकार हो जाए खुशी के ना जी हां जी कहेगा बका चलते चलते हमनी के हनुमान जी के बोला ले के बाद भैया के देवे के बा ओकरे बाद भैया के देवे के बाद माई ना तो कहेगा बका कि मैया अंजनी के लाल बालवान के रघुवर बात हमरा ठीक लगेला लेकिन तनी सजा के गईती ना अरे हल्लू बुझाला दाल भात चोखा एके में मिस ले ले अरे हल्लू खाली बने लो बनला से काम ना चली वेट पर्सनालिटी बा तो कहे का कि मैया अंजनी के लाल बालवान के तो का तो हम त सुमरिन कहिले हम तो सुबिरन करिल हनुमान के हम तो सुबिरन करिल भैया अंजनी के लाल हनुमान के हम तो सुबिरन करिल मंगल मूरति राम दुलारे आना बनारे
और का भई जाके जरा दिहनी रावण के लंका जाके जरा दिहनी रावण के लंका ओकरा से आवरी बात का कोई नहीं मनवा में रौरा ना कोई नहीं तनिको शंका मनवा में रौरा ना कोई नहीं तनिको शंका अब ओकरो से बढ़िया एगो काम कनी जके मारे आईनी रावण सन तान के हम सुनी जाके मारे आई रावण खानदान के हम तो सोचन करिला मारे आई रावण खानदान के हम अब जय बोल के ब्यास जी के दे देवे के बा जय बोला, जय इतना जी तो है बका